का कहले ब्यास हो जात रहनी तीरे तीरे एक दिन नदी के तीरे हम आखी देखनी सुंदर शरीरिया गिया में जरेला हो राम। ए कहा बड़ा सो तनी पानी ले बस पानी लोल बाबू तनी पानी ले बा हमार बाबू तनी पानी ले बा का हो अब सुबह से तारा तारी ना बनर लेट कर तो मार के तार चौर फाड़ तने अगला साल जैसा बोलबू तू बढ़ बढ़ के अबे राखी बनवा दे तारे ही जो अबे तार धाधाई लेट हो जाई जोन तू तोराइल बाड़ू नु जाए जाए खाती कहो तू धराई ला हमने हेड भुला जन तू पति हो का हो। अरे बाप रे बाप हम डेरा गइली कपड़ हम गिरनी सुना ऐसा मारे नु कि तारा नोहर के बचावे ना आई तू बार बार नहिया कूद के मत जा ना चारू टंगरे चार जगह क दिए सन चार गो बाण से चार जगह टंगरे ध दिए सन दूगो तो हम जाना तानी दूगो ते अपना भाई के जोड़ ले है का दोनों भाई बड़तिया मरण से भुला गेल का आओ तेहू मार ले का ने खा के मार ले का ओनिया रह के ओनिया का भनू ना था रे नते के बेटा ईमानी मन से पूरा बाप रे ओए मम्मी रे मर गइल का बेहोश होके रखिए बहाना लेट कराई क्या है मर गई बनी क्या रहुआ हाँ ए जी उठी चली हमारे गाँव में भैया मुर्गा बने ले रहा तोर बहन चोदो काहे ना कहले खसू बनाओ के रे पतिया हर बेरी यही ना करेला खसू के मीट खाए खातिर खखुआइले रहेला अगर मेरी रखौनी के गइल हमरा न हियर भैया से खसू खाए खातिर मार करेला हट का करी रे 300 रुपया कमाए के 100 रुपया कर्जा दे देता नी आ 100 रुपया का पी लेता नी आ 50 रुपया का सब्जी लिया होता नी आ सोच रहे 50 रुपया तोरा के दी वो बिंगड़ी में उड़ा देता नी त का करी हमरे उहे तो एगो त्योहार पे खाए के मिलेला एंगे खियावे लस तोरा घर जन के खियावे लस पैसो बा ले जाए खातिर पैसा मांग के लेके आई हमारा पैसा नहीं खे जो के से मांग के ते ले आ तोरा जाए के बानू तते अपना के मांग के ले आ हमरा लगे बाना बीड़ी पे लमूर आ गइल जल्दी जल्दी तैयार हो हम जाते हैं खोज के लिए आओ तनी का करी जल्दी से दढ़िया बना लेते ना तो एकर भाईवा राकस होसा राकस खा के उड़वा दिला से के जाई दाढ़ी बनावे हम जानते नहीं कि एकर भाईवा राकस होसा ई नहीं बेरा है तो नहीं भाईवा राकस होसा जान तो सिरुओ कोई ना मिली लेट कर देत एकरा के जल्दी से हम लिया के चल तनी छोड़ा सर दे निकल तैयार होके भाग ए कहां बात है साबुन दे साबुन जल्दी से साबुन दस ना तो लेट हो जाए तो पेट ना भरी पेटो भरला पर जल्दी दस खत्म हो जाए चलो हो गई दे ने पैसा ते जो जल्दी तैयार हो कहीं साड़ी में ठीक नहीं लागत जल्दी हम तैयार हो तुम पैट पहनतनी ये सब क्या देखना पड़ रहा है ए कमेटी सचिन ले या छोड़ दे लिया थोड़ दे ले जो गोइला के भरोसा मत रहो तोर से दू फूल लेके आ हट ये मीट के खइला के चक्कर में खसू के खइला के चक्कर में ये वाला पैसा इस ठीक है ये दोस्त ले लो ये हमरो के दियो एतना ले दारू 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 मुझे चक्कर आने लग गया अब जैसे कोई कहे तो ये कौन हो गई चल देरी मत कर फटाफट मार A few moments later. हम फूल कोशिश कर ले बनी अपना मेहरारू के ले जाए घटरा लेकिन का करब
भगवाने ने खुद चाहत एबरा मिले कहो एबरा दारू मिले कहो का करे पूरा फुल कोशिश करे बड़ी बाग मत हमके कहले रहता हम तारा मेरा के पहुंचा दे ता दोस्त कोइला सामने हां हाँ ठीक हला भाई अगली साल तू ही लेके जाइयो हे बावली बेर से गलती ना हुई ठीक बा सीधे जा अगली साल तू लेके जाइयो हम सीधे हम जो हम देखे कहाँ बानी केने बानी आही बाप लो ना पैसा देके बारा गलती कर दिल बने अपने तो पी के ढोल बन ओकरो के लेके पी के ढोल बन अब हम केना न हजर जाए आही बाप हमार तो कर्मे फूट गई हम के न जाई पैसो तो नहीं के भाड़ा लगा के जाई टेंशन मत ले अगली बार तोरा का सवेरा ही लेके चल चले